Hello students, once again welcome to my channel. Today we are going to deal with mathematics standard first. So in the first chapter we have some concepts about big and small, behind and in front, above and below, earlier and later, one and many. So these are the points that we are going to cover in this first chapter of mathematics of standard first. So in standard first mathematics, the first chapter we are dealing with mathematics of standard first. So we are going to clear the concepts of big and small. So now dear students, what do you observe on the board? बोर्ड पे आपको क्या दिखाई दे रहा है? काय दिसते तुम्हाला या बोर्डवर? Who will tell? Okay, ball है, right? Okay, so there are two figures of ball on the blackboard. इस ब्लैकबोर्ड पर बॉल के दो चित्र निकाले हुए हैं. या बोर्डावर बॉलचे दोन चित्र काढलेले आहेत. नाउ वी हैव टू डिसाइड which is big and which is small. We have to clear the concepts of big and small. So बड़ा बॉल कौन सा है और छोटा बॉल कौन सा है, मोठा बॉल कोणता आहे आणि छोटा बॉल कोणता आहे, या म्हणून आपल्याला ते ओळखायचं. म्हणून आय एम गोइंग टू टेल यू इन ऑल द थ्री लँग्वेज, इंग्लिश, हिंदी अँड मराठी, so that all the students can understand. So which ball is big and which ball is small? कौन सा बॉल बड़ा है और कौन सा बॉल छोटा है, कोणता बॉल मोठा आहे आणि कोणता बॉल छोटा आहे. तर seeing at both the figures we can tell that this ball is big and this ball is small. So the figure which is bigger and larger in size, that figures or that things we call it as big. B-I-G, big. Big means बहुत बड़ा, खूप मोठा, विशाल असा. जी आकृतीमध्ये जी मोठी आकृती दिसेल, जी वस्तू मोठी दिसेल त्याला आपण इंग्लिशमध्ये बिग म्हणतो. आणि जी वस्तू, जो डायग्राम, जो फिगर हा छोटा साईजमध्ये असेल तर त्याला आपण स्मॉल म्हणतो. SMALL, स्मॉल म्हणजे छोटा आणि बिग म्हणजे मोठा. सो द फिगर विच इज बिगर अँड लार्जर इन साइज, that figures are called as big, and the figures or things compared to the big is small in size or is very less in size, that figures we call it as small. तो बच्चों हमें ये ध्यान रखना चाहिए कि जो चित्र या जो भी वस्तु है होती है वो अगर बहुत बड़ी साइज में होती है तो उस बड़ी साइज के फिगर या वस्तुओं को बिग कहेंगे, और जो फिगर या कोई भी चित्र या कोई भी चीज होती है जो छोटी होती है उनको हम इंग्लिश में कहते हैं स्मॉल. तर मुलांनो, जी पण चित्र किंवा आपल्याला मोठ्या आकारामध्ये दिसत असेल किंवा वस्तू जी मोठ्या आकारामध्ये दिसत असेल तर अशा मोठ्या आकृतीला किंवा अशा मोठ्या वस्तूंना आपण BIG, बिग म्हणतो. आणि ज्या ड्रॉइंग्स किंवा फिगर्स किंवा वस्तू छोट्या आकाराला दिसतात तर अशा छोट्या आकाराच्या फिगर्सला किंवा वस्तूला आपण स्मॉल म्हणतो. तर आय थिंक दॅट द कन्सेप्ट ऑफ बिग अँड स्मॉल आय हॅव क्लिअर्ड इट ऑफ. सो बिग इज व्हॉट? वन्स अगेन विल टेल द फिगर ऑर थिंग्स which are bigger in size or which are larger in size, that figures we call it as big figures. Now here there are two balls. This is the larger ball, this is the smaller ball. So the large size figure ball is called big ball and this is small ball, small ball. So जो बड़ा दिखता है उसे हम बिग बॉल बोलेंगे, जो छोटा दिखता है उसे हम स्मॉल बॉल बोलेंगे, आणि जो मोठा बॉल आहे त्याला आपण बिग बॉल म्हणणार आणि जो छोटा बॉल आहे त्याला आपण स्मॉल बॉल असे म्हणणार. सो बिग एंड स्मॉल कंसेप्ट, आई होप दैट बिग एंड स्मॉल कंसेप्ट इज क्लियर टू ऑल द स्टूडेंट्स. मुझे आशा है कि बिग और स्मॉल का जो कंसेप्ट है बच्चों को समझ में आया होगा. असं वाटतं की मोठं आणि छोटं ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. तर आपण आता नेक्स्ट कन्सेप्ट बघूया. सो सेकंड कन्सेप्ट we are going to see about above and below.
So we have to understand the meaning of above as well as below. So हम इस चैप्टर में क्या देखने वाले हैं कि अबाव किसे कहते हैं और बिलो किसे कहते हैं, कब कहते हैं. आपण या धड्यामध्ये पाहत आहोत की अबाव आणि बिलो हे शब्द कधी वापरायचे, कोणत्या परिस्थितीमध्ये आम्हाला वापरायचे आहेत ते आम्हाला या धड्यामध्ये शिकायचं आहे. सो इन दिस लेसन वी विल लर्न व्हेन टू यूज अबाव अँड व्हेन टू यूज बिलो. लुकिंग एट द पिक्चर्स यू कैन टेल व्हाट डू यू ऑब्जर्व इन द फर्स्ट पिक्चर. पहले पिक्चर में आपको क्या दिखाई दे रहा है, पहिल्या पिक्चर मध्ये तुम्हाला काय दिसतंय सांगता येईल का कोणाला? कॅन एनीवन टेल मी व्हाट डू यू सी इन द फर्स्ट पिक्चर? द फर्स्ट पिक्चर इज व्हेरी क्लियर. पहिला पिक्चर बहुत क्लियर है. पहिला पिक्चर फार क्लियर आहे. काय आहे? द बॉल इज अबाव द टेबल. टेबल के ऊपर है, टेबलच्या वर आहे. बॉल कहाँ पे है? बॉल टेबल के ऊपर की साइड में है. बॉल कुठं आहे? बॉल टेबलच्या वरच्या साइडला आहे. बॉल, वेयर इज द बॉल? द बॉल इज अबाव द टेबल. टेबल के ऊपर अगर जब होता है कोई भी चीज, टेबलच्या वर कोणती पण वस्तू जेव्हा असेल तर त्यावेळेस तुम्ही अबाव शब्द वापरू शकता. सो जब व्हेनेवर द थिंग इज ऑन द टेबल और अप to the upside of the table, that time you can say the ball is above the table. The ball is above the table. Ball table के above है. Ball table च्या above आहे. So this is the concept of above. Now we will see about the below. What do you understand by below? Below शब्द का वापर हम कब करेंगे, below शब्द अपन कधी वापरू शकतो याविषयी आपण इथं पाहूया. अभी यहाँ पे अपन ने फर्स्ट फिगर में क्या देखा है कि टेबल के ऊपर के साइड में बॉल है. जब भी कोई चीज एखादे चीज के ऊपर होती है उस वक्त हम उसे कहेंगे अबाव. So whenever a thing is at the upside of any of the object, that time we can tell that the thing is above. Now here the ball is above the table. But in this figure, इस फिगर में क्या है कि टेबल के नीचे के साइड में बॉल है. यहां पे हम क्या देख रहे हैं? टेबल के नीचे के साइड में बॉल रखा हुआ है. द बॉल, तो अपन इंग्लिश में क्या बोलेंगे? द बॉल इज बिलो द टेबल. ज्यावेळेस बॉल टेबलच्या खाली आहे त्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये असं म्हणायचं आहे द बॉल इज बिलो द टेबल. टेबलच्या वरच्या साइडला जर असेल तर आपण म्हणायचं द बॉल इज अबाव द टेबल. जब भी टेबल के ऊपर अगर बॉल होता है तो उस वक्त हमें ये कहना है कि बॉल टेबल के ऊपर है. तो इंग्लिश में कहते हैं द बॉल इज अबाव द टेबल. और टेबल के अगर नीचे बॉल है तो हम कहेंगे द बॉल इज बिलो द टेबल. कळालं का? जेव्हा आपण बॉल टेबलच्या खाली जर असेल तर आपण इंग्लिशमध्ये असं म्हणायचं आहे द बॉल इज बिलो द टेबल. बिलो म्हणजे खाली, बिलो बोले तो नीचे. आलं लक्षामध्ये? समझ में आ रहा है? सो वंस अगेन आई विल रिपीट फॉर यू. इन द फर्स्ट फिगर वी हैव सीन व्हेन द टेबल इज बिलो, द बॉल इज अबाव. सो वी कैन से द बॉल इज अबाव द टेबल. द बॉल इज above the table. Here we can say that when we see here the ball is below the table. So we can say the ball is below the table. That's why we have written B-E-B-L-O-W low. B-E-B-L-O-W low. Below. Below. So this way you have to learn the spelling also. A-B-O-V-E above. A-B-O-V-E above. So once again I will repeat for better understanding. The ball is above the table. The ball is below the table. Understood? I think so. You have understood this concept. मुझे लगता है कि आपको ये समझ में आया होगा. मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना हे कळालं असेल. Next concept we are going to see about behind and in front of. तो behind ये शब्द हम कब लगाना चाहिए, बिहाइंड या शब्दाचा उपयोग कधी केला पाहिजे, इन फ्रंट ऑफ इस शब्द का प्रयोग हमें कब करना चाहिए,
इन फ्रंट ऑफ ह्या शब्दाचा वापर आम्ही कधी केला पाहिजे, हे सगळं आम्ही या कन्सेप्टमध्ये शिकणार आहोत. तो इस कंसेप्ट में हम सीखेंगे बिहाइंड और इन फ्रंट ऑफ हमें कब यूज करना है. सो इन दिस कंसेप्ट वी आर गोइंग टू लर्न अबाउट बिहाइंड एंड इन फ्रंट ऑफ. सो नाउ स्टूडेंट्स, what is this? This is your maths first standard textbook. Now tell me the position of the book. बच्चों मेरे हाथ में क्या है? एक टेक्स्ट बुक है फर्स्ट स्टैंडर्ड की मैथमेटिक्स की, आप ही की टेक्स्ट बुक है. अब ये बुक कहाँ पे है ये मैं पूछने वाला हूँ, तो आप मुझे बाद में बताना है. मुलांनो तुम्हाला माझ्या हातामध्ये एक टेक्स्ट बुक फर्स्ट स्टँडर्डची मॅथमॅटिक्सची टेक्स्ट बुक तुमच्या समोर दिसत आहे. आता तुम्हाला हे सांगायचं आहे की ही बुक कुठे आहे. आता मी तुम्हाला विचारणार प्रश्न, बरोबर. इज दिस बुक बिहाइंड मी और इज दिस बुक बिफोर मी. ये बुक मेरे पीछे है या मेरे आगे है. ही बुक माझ्या मागं आहे का पुढं आहे, हे तुम्हाला सांगायचं आहे. नॉट कम ऑन टेल मी स्टुडंट्स, वेअर इज द पोजिशन ऑफ द बुक. हु विल टेल मी. ओके ओके, येस, गॉट इट. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी एंड आई एम बिहाइंड द बुक. बुक मेरे आगे है, पुस्तक माझ्या समोर आहे, मी पुस्तकाच्या मागे आहे. जब भी एक चीज़ के पीछे अगर मैं खड़ा हूँ तो मैं कहूँगा आई एम बिहाइंड द बुक. मैं बुक के पीछे हूँ, मी पुस्तकाच्या मागे आहे. जब भी मुझे कहना है कि मैं इस चीज़ के पीछे हूँ या दरवाजे के पीछे हूँ या खिड़की के पीछे की साइड में हूँ या घर के पीछे की साइड में हूँ, तो मुझे कहना है बिहाइंड, है ना. अगर मैं दरवाजे के पीछे खड़ा हूँ और कोई मुझे आवाज़ देता है तुम कहाँ हो, तो आई विल टेल आई एम बिहाइंड द डोर. अगर मैं पर्दे के पीछे खड़ा हूँ तो मैं बोलूँगा आई एम बिहाइंड द कर्टन, है ना. अगर मैं घर के पीछे की साइड में हूँ तो क्या होगा, आई एम बिहाइंड द हाउस. तो अभी इसके अंदर in this situation when the book is in front of me, what I will say, I am behind the book. Followed, I am behind the book. मैं बुक के पीछे हूँ, मी पुस्तकाच्या मागे आहे. जब भी हम यूज करते हैं मैं पीछे हूँ, मी मागे आहे, तो इन शब्दों के लिए वर्ड यूज करते हैं बिहाइंड. नाउ इस पोजीशन में मैं कहता हूँ मैं बुक के पीछे हूँ, आय एम बिहाइंड द बुक. मी पुस्तकाच्या मागे आहे, आय एम बिहाइंड द बुक. आणि इंग्लिश ऑल्सो विल से आई एम बिहाइंड द बुक. अब ये हो गया मेरा पोजीशन पुस्तक के साथ, है ना. नाउ आई वेयर इज द बुक. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी. वेयर इज द बुक. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी. बुक कहाँ पे, मेरे आगे आहे, आगे है. पुस्तक कुठे आहे, पुस्तक माझ्या पुढे आहे. तो जब भी पीछे होते तब बिहाइंड यूज करना है और आगे है तो उसे इन फ्रंट ऑफ कहना है. तो क्या कहेंगे बुक के बारे में, व्हाट विल टेल अबाउट द बुक. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी. रिपीट आफ्टर मी. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी. बुक मेरे आगे है, पुस्तक माझ्या समोर आहे, है ना. तो इस प्रकार से हमें कहना है इन दिस सिचुएशन वी हैव टू से दैट व्हेन आई विल से आई एम बिहाइंड द बुक. द बुक इज इन फ्रंट ऑफ मी. गॉट इट. आई एम बिहाइंड द बुक. द बुक इज इन फ्रंट ऑफ. Got it? Second example I will show you. I think so you have cleared the concept. Second example I will show you. Okay. So what instrument is this? Can you tell me? So this is guitar. Now where is the guitar? Tell me about the guitar, whether it is behind or in front. Okay, good, very good. So guitar इज इन फ्रंट ऑफ मी. मेरे आगे गिटार है तो मैं कहूँगा गिटार मेरे आगे है. गिटार इज इन फ्रंट ऑफ मी. मैं गिटार के पीछे हूँ, आई एम बिहाइंड द गिटार, है ना. मैं गिटार के पीछे खड़ा हूँ, मी गिटारच्या मागे आहे. त्यावेळेस तब हमें कहना है कि मैं गिटार के पीछे हूँ,
मी गिटारच्या मागे आहे. आय एम बिहाइंड द गिटार. अब गिटार मेरे आगे है, गिटार माझ्या समोर आहे, तो तब हमें कहना है गिटार मेरे आगे है, गिटार माझ्या समोर आहे. द गिटार इज इन फ्रंट ऑफ मी. गॉट इट. तो रिवाइज करना है हमें. बुक और गिटार का एग्जाम्पल ध्यान में रखना है. You have to keep the example whatever we have discussed about the book and guitar. Once again I will repeat in the revision part. Where is the textbook and where I am standing? I am behind the book. The book is in front of me. Got it? I am behind the book and the book is in front of me. समझ में आया? I think you have the concept of behind and in front is clear to many of the students. So next concept we are going to see about the earlier and later. So what is the meaning of earlier and what is the meaning of later? है ना? Earlier का meaning क्या है? पहले. और later का meaning क्या होता है? बाद में. Earlier means before, later means after. Earlier चा अर्थ आहे अगोदर आणि लेटरचा अर्थ आहे नंतर. कळलं? अंडरस्टूड? ओके. अर्लियर, as soon as you get up early in the morning from the bed, what we do? See the figure. Tell me the activity. Right. With the help of this brush, we brush our teeth. After brushing, what we do? We have a breakfast. Right? So this is the routine we follow at home. Early in the morning when we get up, we brush our teeth. After brushing the teeth, we have a breakfast. So earlier to breakfast, we are brushing the teeth, and after brushing the teeth, later we have a breakfast. It's a very easy concept it is. So earlier we brush our teeth, later we have a breakfast. पहले हम ब्रश करते हैं, बाद में हम नाश्ता करते हैं. पहिले सकाळी उठल्यावर आपण ब्रश करतो, त्याला अर्लियर म्हणतात, आणि नंतर आपण नाश्ता करतो, नंतर या शब्दाला लेटर असे म्हणतात. सो अर्लियर वी ब्रश आवर टीथ and later we have a breakfast. So पहले हम ब्रश करते हैं और बाद में हम नाश्ता करते हैं. तो पहले मीन्स अर्लियर, बाद में बोले तो लेटर. पहले म्हणजे अर्लियर आणि नंतर म्हणजे लेटर. कळालं का? So once again I will repeat when to use earlier and later words. So early in the morning when we get up, earlier we brush our teeth. किंवा ऐसे बोल सकते अर्लियर आई ब्रश माय टीथ, लेटर यानी कि आफ्टर दैट, लेटर आई हैव माय ब्रेकफास्ट. अर्लियर बोले तो पहले, लेटर बोले तो बाद में. अर्लियर म्हणजे पहिले आणि लेटर म्हणजे नंतर. कळलं का? पहिले आपण ब्रश करतो आणि नंतर म्हणजे लेटर आणि नंतर नाश्ता करतो. पहले हम ब्रश करते, पहले बोले तो अर्लियर और बाद में बोले तो लेटर, और बाद में हम नाश्ता करते हैं. तो फॉलोड वंस अगेन आई विल रिपीट फॉर एवरीवन, फॉर द इंग्लिश मीडियम स्टूडेंट्स ऑल्सो, सेमी इंग्लिश ऑल्सो, हिंदी मीडियम ऑल्सो एंड मराठी मीडियम ऑल्सो. सो अर्लियर बोले तो पहले, लेटर बोले तो बाद में. अर्लियर म्हणजे अगोदर आणि लेटर म्हणजे नंतर. कळलं? तो जब भी आपको अर्लियर और लेटर के ऐसी सिचुएशन आती है तो आपको यही सेंटेंस यूज करना है. इंग्लिश में सेंटेंस कैसे करेंगे? अर्लियर आई ब्रश माई टीथ एंड लेटर आई हैव माई ब्रेकफास्ट. सो रिपीट 2-3 times after me. Earlier I brush my teeth, later I have my breakfast. Earlier I brush my teeth, later I have my breakfast. So these are the English sentences you have to practice 10 to 15, 20 times. All the parents also should learn this and take the revision of your students. सभी पेरेंट्सने इसको देखना है और इसको आपण इंग्लिश में रिपीट करना आहे. सगळ्या पालकांनी विद्यार्थ्यांसोबत बघायचं आहे आणि या इंग्लिश सेंटेन्सला
जिभेच्या द्वारे एक्सरसाइज करून इंग्लिश या सेंटेन्सवर प्रभुत्व आपण आणू शकतो. सो वी कॅन लर्न इंग्लिश इन दिस वे. सो नेक्स्ट कन्सेप्ट वी आर गोइंग टू सी अबाउट वन एंड मेनी. एक और अनेक. एक आणि अनेक याविषयी आपण आता या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. इन दिस टॉपिक वी आर गोइंग टू डील विथ वन अँड मेनी. सो वन, यू नो, वन मीन्स वन ओनली. See this. What is this? This is a flower. How many flowers do you see in the first figure? This is the figure number 1. This figure number 2. So in figure 1, how many flowers are there? पहले चित्र में कितने फूल हैं? पहिल्या या बोर्डवर या 1 नंबरच्या चित्रामध्ये किती फुलं तुम्हाला दिसत आहेत? How many flowers you are seeing in the first figure? So there is only one flower. एक की फूल रहा, एकच फूल असलं तर त्याला आपण म्हणणार वन फ्लावर. व्हॉट इज दिस? रिपीट आफ्टर मी. वन फ्लावर. वन फ्लावर. एक फूल, एकच फूल आहे. ठीक आहे. एकापेक्षा जर जास्त फुलं असतील, एक फूल से ज़्यादा, अगर अनेक फूल वहाँ पे रहेंगे, अनेक फ्लावर्स वहाँ पे रहेंगे, तब हमें क्या यूज़ करना है? व्हेन द फ्लावर्स आर मोर देन वन, इट मे बी 2, 3, 4, 5 और अ बंच ऑफ फ्लावर्स, यू ऑल्सो यू कैन से, दैट टाइम यू कैन से मैनी फ्लावर्स. क्या है? मैनी फ्लावर्स. एक फूल असलं, एक फूल अगर रहता है, इफ देयर इज ओनली वन फ्लावर, दैट यू कैन से ONE1 flower. One flower. ONE1, ONE1, ONE1. One flower. When there are more than 1 or 2 flowers, that time you can say many flowers. MANY many. MANY many. MANY many. Many flowers. Many flowers. Many flowers. One flower. One flower. Many flowers. So we can see here, when there is only one, that time you can say one flower. When there are more than one, we can say many flowers. Now tell me, how many chalks do I have in my hand now? Yes, I have one chalk in my hand. Repeat after me. I have one chalk in my hand. Only one chalk is there in my hand. So I will say I have one chalk in my hand. So this one concept is cleared from this one chalk. Now in that one, if I put many chalks, 2, then 3, then 4, and then 5, and so many chalks are there, see, in my hand. So how many chalks are there in my hand? There are many chalks in my hand. When the chalks are more than one, एक से ज़्यादा अगर चॉक्स मेरे हाथ में है तो हम उसे कहेंगे मैनी चॉक्स. मैनी चॉक्स. एक ही चॉक अगर मेरे हाथ में है तो हम कहेंगे एक चॉक. वन चॉक. एकच चॉक जर माझ्या हातामध्ये आहे तर मी म्हणेन एक चॉक. वन चॉक. खूप सारे चॉक्स माझ्या हातामध्ये असतील, खूप सारे चॉक्स आहेत, एकापेक्षा जास्त चॉक्स माझ्या हातामध्ये आहेत, तर आपण त्यावेळेस म्हणायचं मैनी चॉक्स. मैनी चॉक्स. एक से ज़्यादा अगर चॉक मेरे हाथ में है तो उस वक्त हम कहेंगे मैनी चॉक्स. मैनी चॉक्स. When there is one or more chalks in my hand, at that time we can say I have many chalks. I have many chalks. I have one chalk. I have many chalks. Understood? One, many. One and many. Understood? Hope you have understood this concept. Okay, thank you for watching this chapter. Now the last topic we will see, what is the difference between the two figures. Now the last topic we are going to cover is
find the difference. What they've asked? Observe both the pictures given below. Find out and tell the difference between them. नीचे दिए गए दो पिक्चर दिए गए हैं, उन दोनों पिक्चर्स में क्या फरक नजर आता है. ह्या पानावर दोन फिगर्स दिलेले आहेत, दोन चित्र दिलेले आहेत. ह्या दोन्ही चित्रांमध्ये काय फरक आम्हाला पाहायला मिळतो. सो इन द टेक्स्ट बुक 2 pictures are given below, and in both the pictures we have to find the difference. What is the difference between the two pictures? So first figure we will go to see the ball. See the size of the ball. First difference. In the first picture the ball size is big, and in the second picture the size of the ball is small. So this is the first difference. In first picture the ball is big, in the second picture the ball is small. This is the first difference. Next difference we will see the boy's pant color. See there, in the first picture the pants color is red, or you can say is brown. Okay, so it is reddish brown in color, or we can say the brown. In the first picture the boy has brown color pant. In the second picture we see now the boy is wearing yellow pant. So this is the second difference. Here it is brown pant, here it is yellow pant. So this is the second difference. Third difference we will see about the birds. See the birds. Count how many birds are there. कितने birds हैं इस फिगर में, पिक्चर में? 1 और 2. किती पक्षी ह्या पिक्चर मध्ये? 1 आणि 2. So in this figure we see 2 birds are flying in the air, and the second figure we see how many birds are there? 1, 2, 3 and 4. तर पहिल्या पिक्चर मध्ये 2 पक्षी आहेत, दुसऱ्या पिक्चर मध्ये 4 पक्षी आहेत. पहले पिक्चर में 2 पंछी है और सेकंड पिक्चर में 4 पंछी हमें दिखाई दे रहे हैं. So in the third difference is, in the first picture there are only 2 birds, and in the second picture we see there are 4 birds. So this is also one of the difference. Again the next difference we will see about the butterfly. In the first picture the butterfly is flying above the ground. पहले पिक्चर में जो तितली है वो ज़मीन के ऊपर उड़ रही है. सेकंड पिक्चर में तितली ज़मीन पर बैठी हुई नज़र आती है. पहिल्या पिक्चरमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की जी फुलपाखरू आहे ते जमिनीपेक्षा काही अंतरावर उडत आहे, आणि दुसऱ्या पिक्चरमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की जमिनीवर फुलपाखरू बसलेले आहे किंवा जमिनीच्या जवळ उडत आहे, असं आपण फिगरवरून अंदाज काढू शकतो. सो द नेक्स्ट डिफरन्स इज द बटरफ्लाय इज ॲट सम हाईट अबाव द ग्राउंड in the first picture, and in the second picture the butterfly is close to the ground, or we can say that it is sitting on the ground, or it is very near to the ground. And here the butterfly in the first picture is above the ground. So this is also one of the difference. Then the next we will see again, the next difference is, now see here in the first picture there is one flower. Can you see the flower? See here, there is one flower. बराबर. पहले पिक्चर में हमें क्या दिख रहा है? यहाँ पे फ्लावर दिख रहा है, पर वो फ्लावर सेकंड पिक्चर में दिखाई दे रहा है क्या? नहीं, यहाँ पे फ्लावर कहीं पर भी दिखाई नहीं दे रहा है. पहिल्या पिक्चरमध्ये चित्रामध्ये आम्हाला दिसतं की ह्या झाडाला एक फूल आलेलं आहे, पण दुसऱ्या पिक्चरमध्ये त्या झाडाला आम्हाला फूल बघायला मिळत नाही. तर हा पण एक फरक है, ये भी एक फरक है. सो इन द फर्स्ट फिगर वी सी that there is one flower on the plant, but in second figure we don't see any kind of flower in the next picture or in the second picture. So this is also one of the difference. ये भी एक फ़र्क नज़र हमें दिखाई है. फिर और एक मेजर हमें फ़र्क दिखाई देता है कि फर्स्ट पिक्चर में the girl is behind the boy. The girl is behind the boy. लड़की लड़के के पीछे खड़ी हुई है, मुलगी मुलाच्या मागे उभी आहे किंवा पळत आहे, है ना, हे आम्हाला दिसत आहे.
सेकंड पिक्चर में अगर हम देखते हैं तो अभी लड़की लड़के के आगे है, लड़की लड़के के आगे है, मुलगी मुलाच्या समोर आहे, मुलगी मुलाच्या समोर आहे. द गर्ल इज इन फ्रंट ऑफ बॉय, द गर्ल इज in front of boy. So this is also a difference. In the first picture the girl is behind the boy, in the second picture the girl is in front of boy. In the first picture you see the boy is in front of girl, and in second picture the boy is behind the girl. So these are the major differences we can see. So in both the figures at least the main differences we have point out it. So now hope we have covered the first chapter, and you go through the video 2 or 3 or many times so that all the concepts will be cleared. आप 2 से 3 बार ये वीडियो देखो ताकि आपके कन्सेप्ट क्लिअर हो जाएंगे. 2 ते 3 वेळा पालकांसोबत हा विद्यार्थीने व्हिडिओ बघायचा आहे जेणेकरून पालकांचे आणि मुलाचे पण कन्सेप्ट क्लिअर होतील. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.